ए रंगीला लाओ। 2 3 4 कुल मिला के 5 को हो गइल नु। चल हम रवा के काजल लगा देत बानी। हेने लगा देलू आ हे में के लगाई हे में। अच्छा बाबा वही जा लगा देत बानी। बस फराक उठावो हमू लगाई। कहाँ? वही में। सबके सामने कुछ बोलेला। हे तुम मुँह घुमा ला। अच्छा बाबा हम मुँह फेर लेता नहीं। ए पर छपरा ओ पर बोलिया बिचवा में गंगा माई। अरे भागर ये सब कुल बुझाला तोहरा। आई नहीं के बुझात की बुढ़वा के गट्टी घाट तक पहुंचा दी। बस तोहरा थरिया भर खाए के बा हमरा माथे नाचे के बा। बाबूजी तनी को नहीं की बुझात रवा का बोलता नहीं। तनी अदब से बोली आखिर किशन राव दामाद हवन। अरे काहे के दामाद? अरे काहे के बलाए आके हमरा माथे पर पहलौती बन के बैठल बा। देख कजरी हम तोहरा के फिर से समझावत बाड़ी कि बसंती आइल बा ओकरा साथे एकरा के घर गांव भेज दे। हम ना जाए तो ना जाही के पड़ी। हम अपना कजरी के छोड़ के कहीं ना जाए। तू अपन गधा लेके जा। हम गधा लेके जाई? आ तू यहाँ बैठ के ठुसबा। बाबूजी बाबूजी किशन रउआ पे इतना बोझा हो गइल बड़े तो हमरा के कुछ दिन के समय दी। हम रउआ से वादा करता नहीं हम अपन किशन के गंगापुर लेके चल जाइब। तोहार बहुत हमरा ऊपर कृपा हुई अगर एकरा के तू लेके चल जाए तब। हाँ जा तेरे तो जो के गधा पे लेके चल जाई। कजरी तू चिंता जिन करा भगवान पे भरोसा रखा सब ठीक हो जाई। पानी दो कपार में बहुत दर्द होता। खा लो। ना बहुत दुखाता। पानी पानी पी लो। किशन का भाई पहले से ठीक बा। किशन के तबीयत में सुधार हो रहल बा। ई याददाश्त वापस आवे के लक्षण बा। हम कुछ दवाई भेजवा देते हैं टाइम पे दे दिया। जी हे भगवान हमरा किशन के जल्दी ठीक कर दिया। कहवा जात बारू इतना खुश होके? देखा ई मनौती बगौती कैला के कौनो जरूरत नहीं है।
एक दिन पंछी पिंजरा से फुर सिरा उड़ जाए का रह जाए वो हाथ मलक बुझलू कि ना। अब जौन होई बाबूजी ओकरा के भगवान के कृपा समझ के कबूल कर लेब। लेकिन एकरा से बढ़ के खुशी का हो सकेला कि हमरा किशन के सब कुछ याद आ जाए। ओकरा बाद बीड़ा बन के गली गली घूमत रहिए अपन बाप के मुंह पे कालिक पोतवा के 917 बार तोरा के हम मना कहली कि वो पागल से बियाह मत कर। अब एक इलाज करवा के हमर खून काहे जरावता रे। तू दारू पी के तो सारा खून पहले ही जला देले बड़ा, अब बचन का बाकी चली। देखी हमरा बारे में ज्यादा लोड मत ली। अब किस्मत के पल्ला जहाँ बैठी हमके मंजूर बा। ये पागल के भूत हम तोरे माथा से हूँ उधार के रहा। हम तो मजाक करत रही दमाद जी। पानी है पानी। हमू पियब। ना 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 तोहरा पिए के देखे दमाद जी पानी। रुनझुन के का भइल? दूसरा दिन सवेरे सवेरे नदी के किनारे ओकर लाश मिलल और गोपी के कोनो पता ना चलल। गांव वालन गोपी के खोजे के बहुत कोशिश कैलन लेकिन गोपी के कोनो पता ना चलल। फिर गोपी के गुमशुदगी के फायदा उठा के बिशंभर मुन्ना के करतूत पे पर्दा डाले में कामयाब हो गई और गांव वालन के सामने गोपी के रुनझुन के कातिल साबित कर देहलस। लेकिन ठाकुर साहब वो तो माने खातिर आज भी तैयार नहीं खन कि गोपी ऐसन कर सकेला। उनके आज भी गोपी के इंतजार बा। और तू काहे चुप रहलू? इतना सब अपना आंखों से देखला के बाद भी? गंगा माई, गोपी के माई, जिकरा गोपी के बाद केहू सहारा ना रहे कि ओ बकत उनकरा के संभाल सके। यही से हम केहू के कुछ ना बताओनी, चुपचाप रह गईनी। अब गंगा मैया के संभारत होई? उनकर विश्वास कि गोपी एक दिन वापस जरूर आई है।